छत्तीसगढ़ संगवारी मन ला, मोर सीजी पलकू ब्लॉग म आप मन के स्वागत हे। आशा करत हों सब कुशल मंगल हो ना, हमू मन कुशल मंगल हन। तो फाइनली संगवारी हो, मैं बोले रहेंव ना कि खटारा निजत मई जाहूँ करके, तो आज मोर पति देव ह खाली हे, त मोला खटारा निजत मई लेगत हे। तो हमन ह जावत हन अउ तुमन ला पूरा भी देखाहूँ मंदिर जाए के बाद। तो फाइनली अभी तो गाड़ी चलत हे, त मैं ह ना तुमन ला ना पहुँचहूँ त पूरा देखाहूँ। अभी हमन ह ना रास्ता में हवन संगवारी हो, ये देख लो, हमन अभी रास्ता में हवन। तो हमन ह ना अभी जावत हन, त जाए के बाद ना तुमन ला सब चीज ला देखाहूँ, मंदिर ला, सब चीज, पानी वगैरह ला, सब चीज ला देखाहूँ। अभी मोर बेबी भी जावत हे, ऐसे कहते बेटी, ये दे, मोर बेटी भी जावत हे। त संगवारी हो, जाए के बाद सब चीज ला देखाहूँ। अभी के लिए बने रहा मोर वीडियो में, अभी के लिए। संगवारी हो, हमन ह पहुँच गे हन खटारानी, तुमन ला देखात हूँ। देखो संगवारी हो, हमन ह पहुँच गे हन खटारानी मंदिर हरे, लेकिन वहाँ ना वीडियो नहीं बना सकन। ये दे कतना सुंदर हे नजारा हे, एकदम सुंदर दिखत हे। ये दे ओकर पापा, ओकर बेटी, चलो चलो। देखो, देख संगवारी हो, एकदम मस्त, एकदम सुंदर दिखत हे। मोला तो नहाए के मन करत हे, लेकिन मैं नहीं नहा सकूँ। एकदम मस्त दिखत हे दे। आना तो आप मन भी आहू, गरियाबंद जिला हरे, घटारानी नाम हे माता के वहाँ। आप मन भी आहू संगवारी हो, ऐसने घूमे बर खटारानी हरे। शॉर्ट वीडियो डाल दो, ठीक है? एकदम सुंदर दिखाना।